हाई कोर्ट ह छत्तीसगढ़ी भाखा बर लगे जौन हे जनहित याचिका ला खारिज कर दिस। लेकिन ये प्रदेश बर ये कोनो बड़का खबर नहीं बनिस, काबर कि ये प्रदेश के लोगन यही मानथे कि छत्तीसगढ़ी जौन हे बोली हे, भाखा नो हे। तो जब आम छत्तीसगढ़िया के मन में ही ये बात हे कि ओखर जौन ओरखन हे, ओकर जौन महतारी भाखा हे, वो खाली बोली आय, तो हाई कोर्ट ह घलो ओला खारिज कर दिस। ये जौन जनहित याचिका हे, भाषा ला लेके अउ छत्तीसगढ़ी म पढ़ाई लिखाई ला लेके जौन केंद्रीय शिक्षा नीति हे, ओखर चिंतन के रूप म ये अपील छत्तीसगढ़िया क्रांति सेना के महिला अध्यक्ष, महिला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हमर प्रदेश अध्यक्ष दीदी लता राठौर ह जौन लगाय रहिस हवय हाई कोर्ट में, अउ गोहराय रहिस हवय कि काबर छत्तीसगढ़िया मन ला ओकर मातृभाखा में प्राथमिक शिक्षा के अधिकार ले वंचित करे जाथे। काबर कि केंद्रीय शिक्षा नीति ह कहिथे कि सबो लोगन ला जौन हे ओकर महतारी भाखा म प्राथमिक शिक्षा के अधिकार हे। तो आखिर छत्तीसगढ़िया मन ला, ओकर नोनी बाबू मन ला, ओकर महतारी भाखा के प्राथमिक शिक्षा ले वंचित काबर करे जाथे? ये अपील जौन हे, एक जनहित याचिका जौन लगे रहिस हे, अउ भूपेश सरकार म घलो कई दरी एकर जौन हे सुनवाई होइस, अउ आगू, अउ आगू, अउ आगू ऐसे बढ़ात जात रहिस हे। मोला एक बड़े षड्यंत्र ये लगथे कि ये नवा सरकार आए के बाद भाजपा के सरकार ह जौन हे शुरू ले ही छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़िया मन से कन्नी कटैया हरे। जब एकर 15 साल के सरकार रहिस हे, तब ओह छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के शोर नहीं करिस हे। तेकरे सेती एक झटका में ओकर 15 साल के सरकार ह जौन हे 15 सीट में सिमट गे रहिस हे। लेकिन ओकर बाद जो कांग्रेस के सत्ता आइस, वो छद्म छत्तीसगढ़ियावाद के दिखावा के संग आइस। वो गोठ तो अब्बड़ करिस, लेकिन भुइयां म काहीं ला नहीं उतारिस हे, सिवाय छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के। अउ छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति घलो आज जौन हे सम्मान खोजत हे। अब जब हाई कोर्ट ह छत्तीसगढ़ी ला लेके एक बड़े निर्णय दे दे हवय, अउ ओला बोली बता के एमे प्राथमिक शिक्षा ले वंचित करे जैसे बात करे हवय, तो आखिर आम छत्तीसगढ़िया, आम बुद्धिजीवी छत्तीसगढ़िया मन के का विचार हे? काबर कि छत्तीसगढ़ी जौन हे कहूँ बोली ए, त एखर व्याकरण हिंदी से पहिली कइसे तैयार हो चुके हे? एखर व्याकरण कइसे हे, अगर ये भाषा नो हे त? एमे पोठहा जौन हे काव्य रचना होवत हे, कहानी लिखे जात हवय, साहित्य सिरजन करे जात हवय, चलचित्र सिरजन करे जात हवय। आप देखहू, फिल्म उद्योग के रूप ले ले हवय, छॉलीवुड नाम धरा गे हवय। काबर? छत्तीसगढ़ी बर, छत्तीसगढ़ी के सेती। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ राजभाषा आयोग के सिरजन होए हे। काबर? छत्तीसगढ़ी बर। अउ आज जब हमन अपन अधिकार बर माननीय न्यायालय ले अपील करे हन, ओला गोहराए हन कि हमर लोग लइका मन ला ओकर जौन हे मूल अधिकार मिलना चाही, ओमन ला ओकर महतारी भाखा में प्राथमिक शिक्षा के जौन हे अधिकार मिलना चाही, तो आखिर जो निर्णय आए हे, वो अस्वीकार्य हे। येकर लड़ई जारी रही सरलग। छत्तीसगढ़ के पहचान ही छत्तीसगढ़ी हे। आखिर जब छत्तीसगढ़ ह मध्य प्रदेश के साथ में जब रिहिस हवय, तभो ले एकर एक विशेष चिन्हारी रिहिस हे छत्तीसगढ़ के, काबर कि इहाँ छत्तीसगढ़ी बोले जाथे, काबर कि इहाँ के परंपरा के, इहाँ के साहित्य मन के, इहाँ के सांस्कृतिक जौन चिन्हारी हे, ओखर एक अलगे जौन बानगी हवय। तो छत्तीसगढ़ के विशेषता राज्य निर्माण के पहिली ले हे, अउ राज्य निर्माण के जौन बूता हमर पुरखा मन लगातार करे, त काबर करे? छत्तीसगढ़ अलग होवय, ये सपना काबर देखे गिस? ताकि जौन हे छत्तीसगढ़ के ओखर चीर परिचय ला जौन हे वैश्विक करे जा सके, छत्तीसगढ़ के चिन्हारी ला जौन हे वैश्विक करे जा सके। छत्तीसगढ़ के चिन्हारी का हे? छत्तीसगढ़ी। कोनो भाषा जौन हे वो प्रदेश के बड़े महती चिन्हारी होथे, लेकिन लगातार ओखर ले खिलवाड़ करे गिस हे। अउ ये बड़े खिलवाड़ अभी अउ आगू आए हे कि जौन जनहित याचिका खारिज होए हे, माननीय न्यायालय छत्तीसगढ़ी ला बोली बता दे हे। अउ बोली अउ भाषा में जौन हे अंतर ला घलो, एकर ऊपर भी विचार करना रहिस हवय। हीरालाल काव्योपाध्याय जी जब एकर रचना करिस हे व्याकरण के छत्तीसगढ़ी में, आजादी के पहिली जॉर्ज ग्रियर्सन एकर प्रकाशन करवाए रहिस हे। ये सब बात मन ला घलो हमन ला पटल में लाना चाही कि आखिर आप देखो, बड़े-बड़े साहित्यकार होए हे। परदेसी राम वर्मा ह छत्तीसगढ़ी के कतेक बड़का साहित्यकार हे, ओला जौन हे इहाँ मुंशी प्रेमचंद के संज्ञा दे जाथे। छत्तीसगढ़ी में मुंशी प्रेमचंद आनी बानी के कहानी, आनी बानी के गद्य रचना, पद्य रचना, सांस्कृतिक जिनिस के जौन हे निर्माण, त आखिर छत्तीसगढ़ी के साथ अतेक बड़ छल, अउ ये छल ला हमन लगातार जौन हे बर्दाश्त करे जाथन। काबर? जब तक माटी भक्ति जौन हे, वो माटी के लोगन मन के भीतर नइ संचरही, तब तक जौन हे ये तरह के खिलवाड़ लगातार होवत रही। आप देखो, एक झन सियान आदमी ल अक्सर देखे होहू, साइकिल में जौन हे मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी के कपड़ा पहिने घूमत रहिथे। हव, हव, मैं ओकरे नाम लेवत हवं, बबा नंदकिशोर शुक्ल के। वो घेरी बेरी ये बात ल कहत रहिथे कि भाखा भक्ति इहाँ के लोगन मन म नइ हे। तो ये एक वो बात ह फेर सौंहत होगे कि भाखा भक्ति, माटी भक्ति नइ होए के सेती जौन हे आज हमर छत्तीसगढ़ी ला, हमर अंतस के ओरखन ला, हमर महतारी भाखा ला जौन हे एक दरी फेर किनारे कर दे गिस हवय। अउ एक दरी फेर आम छत्तीसगढ़िया मन ला सोचे बर मजबूर होना पड़ गिस कि हमर जौन महतारी भाखा हे, आप बतावव, छत्तीसगढ़ी ला राजभाषा के दर्जा जौन हे, इही भाजपा के सरकार के समय में ही मिले हे। आप सब ला पता होही, 2007 में जौन हे एला सदन से बकायदा राजपत्र में राजपत्रित करे गे रिहिस हवय, छपवाए गे रिहिस हवय कि छत्तीसगढ़ के जौन हे राजभाषा जौन हे छत्तीसगढ़ी। त जेन हमर राजभाषा हे, ओला भाषा माने बर ही तैयार नहीं होइस माननीय न्यायालय ह। काबर? कहाँ पेंच फंसे हवय? काबर नहीं माने जाते? भाषाई विविधता पूरा देश में हवय। हर प्रदेश मन के अपन अपन महतारी भाखा हे। हिंदी जौन हे संचार के माध्यम बने हुए हे पूरा देश में, लेकिन बहुत अकन प्रदेश ऐसे हे जिहाँ हिंदी संचार के माध्यम घलो नहीं हे। आप दक्षिण भारत में जइहा तो उहाँ जौन हे हिंदी ह संचार के माध्यम नहीं हे। कई ठोक प्रदेश मन में हिंदी संचार के माध्यम नहीं हे, लेकिन जौन मैदानी क्षेत्र हे, उत्तर भारत हे अउ मध्य भारत हे, इहाँ लगातार जो हे हिंदी के बढ़ोर हो हे। अच्छा बात हे, हिंदी ले कोनो गुरेज नहीं हे, हिंदी माथ के बिंदी आय, लेकिन जौन तरह ले एक राज्य विशेष के परिचय, एक राज्य विशेष के चिन्हारी, ओकर जौन हे महतारी भाखा छत्तीसगढ़ी हे, तो आखिर ओला भाषा माने बर तैयार नहीं होना, ये 2.75 करोड़ छत्तीसगढ़िया मन के भावना के मोला लगथे निरादर हे। अउ हम 2.75 करोड़ छत्तीसगढ़िया मन ला अपन भाखा भक्ति डहार जो हे ध्यान दे के जरूरत हे। आज कहूँ ये डहार गंभीर नहीं होएन, तो आने वाला समय जौन हे, ऐसे भयंकर तरीका से टूट पड़ने वाला हे कि आप देखव, ये प्रदेश जिहां के मातृभाषा अउ राजभाषा छत्तीसगढ़ी हे, वो प्रदेश में लगातार आनी आनी भाषा मन के जउन हे अकादमी बने जात हे। उड़िया भाखा के अकादमी बन चुके हे, सिंधी भाषा के अकादमी बन चुके हे, उर्दू के अकादमी हवय। अउ अच्छा बात हे, सबो हमर भाषा मन के बढ़ोर बर, ओमन ला जउन हे आगू बढ़ाए बर बूता होना चाही। लेकिन जेन प्रदेश में अउ अनन्य भाषा मन ऊपर बूता होवत हे, ओमन ला जउन हे आगू बढ़ाए जात हे, ओकर मन के प्रचार प्रसार करे जात हे, ओला शिक्षा दीक्षा म शामिल करे जात हे, उहें वो प्रदेश के मातृ चिन्हारी ला अतेक जोर से अनदेखी, ये एक बहुत बड़े चिंतन के विषय हे, जे चिंतन ला हमन ला, आप ला, सब ला करे बर परही। अउ भाषा भक्ति के बिना जउन हे, वाद आगू नी बढ़य।